महफल ईमानी बतूल से पहुँचाए जरे आवाज सरकार जे साम्हूं पहुंचंदा मुझो दिल भर हथड़ा उभा करे रहमत जो दाऊं नबी उम्मीद ताहिर मुतहर व अला आलिहि वसल्लम अल्हम्दुलिल्लाह वल्लातु वस्सलाम अला सय्यदिल अंबिया वल मुरसलीन। अल्लाह पाक आया है जो को मालिक खालिक सना जे लायक जंजो शान बेमिसाल जै शान में को शरीक नहीं उन्हीं जी मखलूक उन्हीं जो मुल्क वही मालिक वही खालिक वही माबूदा वही मक़सूदा जै अल्लाह पांजी कुदरत सारी कायनात खे कुन दे अमर सां पैदा फरमायो। फइज़ा क़ज़ा अमरन फइन्नमा लहू कुन फयकून। अल्लाह ताला कंहिं बि शइ जे पैदा करण जो इरादो फरमाईंदो आहे बस एतिरो ई हुकुम थींदो आहे कुन जहान ज़मीन समंदर दरिया उन्हनि जे रहण जी मखलूक आसमान सिदरतुल मुंतहा लोहो कलम कुर्सी अर्श अल्लाह अंदाजो लगा अंदाजो पूरो न करे अल्लाह जी हिकमत वस्फी जी वणे सके करे जो घोरे करे अज भी असां जे लाइ मालिक जी खुरा ये रब करीम न घुरे हाँ तो हिय महफिल असांखे नसीब न थी तो जरा इंसान खुदा जा बंदा नमाज पढ़ण वारा नेकी जे कमन में विख के वधाइण वारा शैतान जो मकर तमाम आला शैतान इन हक सच्चाई रहा जिन दुकान धंधा प्यारा क्या माल माता मिल्कत प्यारी धन दौलत प्यारो कयो अल्लाह जो करम छो मालिक साईं तुझे इरादे खे कबूल करे एक एड़ी महफिल में पहुंचायो जेका महफिल उहा महफिल है तो
हिन महफिल में सरकार जो वंड तक़सीम विरासत अता करण हली वल्लाह मोती व अना अल्लाह जी मुझे मथा अता है मां उन्हें के तक़सीम करण वारो आहियां वंडण वारो आहियां विराण वारो आहियां या तक़सीम उन्होंने नसीब में आहे जिन जी दिल में नबी करीम जी मोहब्बत आहे छो त न मोहब्बत ना चीज़ खे चीज़ कंदी आहे मोहब्बत उन्हीं मकाम ते पहुंचाए जाथे जो पहुंची अज तुझो पहचण हिन हक सच वारी महफिल में शरीफ को मामूली नाहे या खबर क़यामत जे हाल हिकड़न जा मुंह हेठ हूंदा ॿिन जा मुंह मथे हूंदा हिकड़ा अखियुनि मां ॻोढ़ा पिया ॻाढ़ींदा ॿिया इश्क में मोहब्बत में खुदा जे करम खे ॾिसी मुरकंदा अवल में फकीर खे ॿुधायो अर्ज़ कयो त दिल सां दुआ जेका आहे इबादत जो मग़ज़ दिल सां दुआ घोरो ताजो सां दर्द भरिया सॾ आहूं फरियादूं अल्लाह ताला मदीने ते पहुंचाए अल्लाह जो वायदो आहे कुरान करीम वलो अन्नहुम इज़्ज़लमू अनफुसहुम जाओ ए मुझा महबूब ये करे जुल्म करे वे तो जा उम्मती कलमे पढ़ने वाला खैर कलमे पढ़ने वाला याद कर कसरत गुनाह जा कम कर जाओ तुझी बारगाह में हाजिर थी छाकन अस्तगफिरुल्लाह अल्लाह को माफी जी तलब उन्हीं खां पोइ वस्तगफर लहु रसूल मुझो रसूल भी उन लाइ जी मग़फ़िरत जी दुआ अज हेडो सॾ निकिरी रहा आवाज हली रहा खुदा के बधाए रहा जिक्र खुदा जो कर रहा मुझो दिल भर मदीने जो मोर तुझे लाइ हथड़ा मुबारक मथे करी तुझी बख्शिश रहमत लाइ दुआ कड़ी करम वारी महफिल अल्लाह जे अता वरी चल एड़ी महफिल हुजन दोस्तों दुनिया जी जिंदगी ते भरमस कैदी का उम्र डिगी थी वने ये न सजद मजी आमिर हमें एक वक्त जरूर मौत ईंदो जुदाई वारो ईंदो वो वक्त ईंदो जो बच्चा यतीम करना पवंदा औलाद बेवा थींदी जेको माल चपट सां वॾी मेहनत सां तो मेरे गॾु कयो वो तक़सीम इन्हीं जे लाइ वो समर अल्लाह पाक असां तव्हांखे अता करे जेको ज़ायो जेको समर असांखे सकरात में स्थान हुजे जेको समर कब्र में स्थान हुजे जेको समर हश्र जे मैदान
जे करे दुनिया में रही करे पांजे नफ्स जी अमारे जी ख्वाहिश पोइते रखी हक जे फरमान के सामो रखी उन्हीं ला कदम के तो वधायो रब के राज़ी कई जने मौत जा मारू ईंदा संजा जान सुतो पियो इज़ा बलगत तराकी गोघरो मौत जो लगे थो गोघरो मौत जो लगे उन्हीं वक्त अल्लाह पाक पाजा नूरानी मलाइका जेके बंदे के बिशारत मुबारक दीदा ततनज़्ज़लु अलैहिमुल मलाइकतु अल्ला तख़ाफू वला तहज़नु व अबशिरू बिल जन्नतिल्लती कुंतुम तुअदून। एड़े वक्त में जंहिं बाने पांजी ख्वाहिश पांजे इरादे के पोइते करे सरकार जे फरमाने के सामो रखी ओरे कदम वधाए इन्हीं लायक खुदा मलाइक मोकले थो वञो फरिश्तो अज मुझो मानो तमाम दुखी हालत में मौत जो वक्त गोघरो गोया मौत जो लगी रहो इज़ा बलगत तराकी मलाइका अल्लाह तख़ाफू वला तहज़नु ओ बाना खौफ न कर हुज़न न कर व अबशिरू बिल जन्नतिल्लती कुंतुम तुअदून उन्हीं जन्नत जी खुशखबरी सा खुश थी जेको वाइदो अल्लाह पाक तोखे ॾिनो वो वाइदो मौला करीम तुंहिंजे लाइ पूरो यानी सकरात में आशिक लाए करे सकरात में जन्नत जी मुबारक सकरात में बिशारत खौफ न कर हुज़न न कर तू जन्नत या तो साजो अल्लाह पाक पांजो वाइदो पूरो करे उन्हीं खां बाद घर खाकर रो पे खट्टे संभाले जनाज़ो पढ़ी मुकाम दे खणी हलन 10-15 फुट खॾे खोटरी वञे अॼु हालत आहे जो हिकिड़ो कतरो मिटीअ जो नथा सही सघूं त मथां कपिड़े खे लॻे पर जॾहिं मन मिटनि जा क़बर में पवंदा उन्हीं वक़्त जे उन्हीं वक्त हालत जॾहिं हज़ार मिटन जा मचा विझी कांधी मोटंदा सुभान अल्लाह फौरन अल्लाह जा मलाइका उन्हीं कब्र में दाखिल थी वो पुछंदा मन रब्बुका ए खबर रब तुंहिंजो कहिड़ो छा रब के तो सुञाती रब केरा सुभान अल्लाह जय मिठे मालिक के सुञातो मालिक जा जिक्र कंदे सुभान अल्लाह सारी रात सुभान जिन जागी याद कयो उन्हनि जी अब्दुल लतीफ चए मिटी लधो मान किरोड़े कर सलाम अचो आतल दे उन्हीं जी कब्र में अची उन्हीं के उखारे यारे अल्लाह जे तरफ़ों अल्लाह जे हुक्म सां उन्हनि जे वजूद में रूह के पके मोटंदा वो जीरो थींदो उथी वेंदो कब्र में मन रब्बो का रब तुंहिंजो कहिड़ो आहे जवाब ॾींदो रब्बी अल्लाह रब मुंहिंजो अल्लाह आहे इन अल्लाह चवण सां मलाइका उनखे मुबारक ॾींदा भला ॿुधाए मां दीन दीन तुंहिंजो कहिड़ो आहे केड़े मज़हब ते केड़ी जमात सां गॾु चवंदो दीन इस्लाम मुंहिंजो दीन इस्लाम भला ॿुधाए त मन नबी
महबूबन जी मोहब्बत सच्चो इश्क इन सरदार के सच्चो नबी करे तस्लीम कयो चवंदो मुंहिंजो नबी मोहम्मद जॾहिं त इहे जवाब ॾींदो सम्झो त छा न करम आहे उन लाइ पुलसरात आसान आहे उन लाइ क़यामत वारी चाढ़ी आसान आहे उन लाइ उहो वक़्तु आसान आहे उन जे लाइ कड़ो जन्नत जो मदीने वारो साईं पाण खोले फरमाईंदो ओ बंदा तोखे मुबारक तू अल्लाह जो प्यारो अल्लाह के राज़ी कई अल्लाह के परचाई गुनाह का पार के बचाए तौबा करे अल्लाह ने मुतवज्जो थे मुबारक तो ए जन्नत अर्ज़ कर दुनिया छड़नी अमीर हो गरीब हो सोनो हो जो वक्त जो हाकिम हो दुनियादार काजे असां जो है मुल्क पाकिस्तान मरहूम कायद आज़म मोहम्मद अली जनाब रहमतुल्लाह जे वक्त में असां के अल्लाह पाक अता करे उन्हीं खां वठी केतरा बादशाह आया केतरा वजीर आया काडे सोच गरीबान में जाती पान के समझो कदे गाड़ो कदे मरो मकामन जो वारी कोटो अजो केतरो मुसलमान ही जहान एक वारी जो कोटा अजे को पूरो न करे पौंदे इन्हीं जे लाइ दोस्त ओ सौदो खरीद कर ओ वखर विहा जेको सकरात में कम अचे जेको कब्र में कम अचे जेको क़यामत में कम अचे सच करे पुछे अज के वक्त जड़ो बियो वकरो आहे जुम्मे जो ॾियारो कल ईद जो ॾियारो गुज़रियो सैयदना इब्राहिम अलैहिस्सलाम पंहिंजे फर्ज़ंद खे फलम्मा अस्लमा वतल्लहु लिलजबीन बिस्मिल्लाह करे पंहिंजे बच्चे खे लटाए पाण संभाले थो पाण ढिघो करे थो काती खे तिखो करे गले ते रखे थो त पुट दांक रखे थो बाबा काती खे हो जानो मथा कोन में देर करे खुदा नाराज़ थे काती भी तमाम तिखी कजे जॾहिं उहा काती गले ते बती हिकिड़ो गाको काती कम आहे सुभान अल्लाह तॾहिं काती कम कयो आहे पाक जन्नत मां दुंबे खे मोकिलियो उहो दुमो उन ज़िबे वारी जाइ ते मलाक रखी आहे उहा काती उन दुंबे ते वही वो दुम्बो कुछ दियो वो खैर थियो एवज में दुम्बो मिलियो या ईदा खुशी है जो खुदा जे पैगंबर हक जे खातिर पंहिंजे ख्वाब खे सचो करे पंहिंजे बचे खे गोया कुर्बान कयो त मोमिनो अॼु को ॾियारो आहे अवां सभिनी खे ईद जी मुबारक इन खुशी जी जो सैयदा इब्राहिम ये कह पैगंबर न कयो न को करे सघंदो ये अल्लाह जो हुक्म हो अल्लाह जी मर्ज़ी अल्लाह जो खौफ हो इन्हीं जे लाइ ही पैगंबर एड़ो त करे ॾेखारियो सुभान अल्लाह आश करजे अखिन मां ॿुधण सां ओरा अल्लाह ताला इन्हीं मालिक जड़ो को मेहरबान आहे दुनिया जा केतरा मेहरबान दोस्त
तो असांखे मिलिया वॾी वॾी ख़ुशाम झुकियूं भाकरा पाता घणा कुझु कयूं पर ॾिठोसीं त वक़्त कुर्बान मार के तुझे शान मुल्क तुझो जहान तुझो मखलूक तुझी पैदा तो कयो अल्लाह खालिक कुल शैइन हर शय के तो खलको तू ही खलकींदड़ा तू ही खालिक तू ही दींदड़ा तू ही रहंदड़ा तू ही खाराईंदड़ा तू ही जियारींदड़ा तू ही मारींदड़ा वरी तू जियारींदड़ा तू ही जन्नत में दाखिल कंदो तू ही गुनाह जा केडी ने मिठे मालिक जी मेहरबानी जरा कंडई बुधो कुल या इबादियल्लज़ीन असरफू अला अनफुसिहिम ए ओहे मुहया बाना बंदा जिन असरफू अला अनफुसिहिम पांजे मथा इसराफ क्यों जुल्म क्यों ज्यादती क्यों कसरत सा गुनाह क्यों अने एतरा गुनाह करे बैठा मायूस थिया परेशान थिया असा हेदा जुल्म पांजे मथा क्या है ये किए थीदा क़यामत जे ॾियारे छा हाल रब करीम अरहम राहिमीन रहम करन अधिक रहम यकदम कुरान मोकले ला तकनतु मिन रहमतिल्लाह मोजा महबूब इन पांजन गुलामन पांजे सहाबन पांजी जमात के चो तो कायनात जो नबिया अज भी नबिया तो सुभाने पे तू नबिया तो जी नबूवत हमेशा दायम है तो हुक्म करे बुधाए ला तकनतु मिन रहमतिल्लाह खुदा जी एडी मेहरबानिया ए गुनहगारो ता मायूस न थो ता दिल जा क्यों ला तकनतु मिन रहमतिल्लाह माजी रहमत नाम इन्न अल्लाह यग़फिरु ज़ुनूब जमीआ मा ओह अल्लाह ओह तहां जो मालिक मुझे को भाईवार कोने को सलाहकार कोने को मां अकेलो वाहिद अहद ला शरीक बेमिसाया जिए कयां त करे सघां थो पियो अज मुझो करम जोश में आ मुझी रहमत जोश में आ मुझी रहमत का नाम नथो अज सरण तहां जो कम बयान तहां जो कम अर्ज कर तहां जो कम जमीया सब गुनाह बख्शण मां खुदा केडी मेहरबानी एकड़ो मसलो सामो आयो आगे बयान कयो सैयदना मूसा अलैहिस्सलाम कलीमुल्लाह जे अल्लाह सा कलाम अर्ज के रब अरनी उन्जुर इलैक अल्लाह फरमाता लन तरानी मूसा तू ॾिसी न सघंदे तू दीदार न कर सघंदे वो अञा का बिया कुर्ब मूसा और कुर्ब मूसा और कुर्ब मोहम्मद और अपना जाना और रब का बुलाना और कोहे तूर और अर्श मूसा और मोहम्मद और वो पांजे आजे सा वजन चाहे तो मुझे दिल पर के खुदा पांजे आजे सा सुभान अल्लाह खतरा आसमान दे मथो अर्श अल्लाह दे मथो बिहारे दीदार तो खुदा करा वो अल्लाह जो प्यारो नबी सच्चो नबी
यतीमन जो यार बेवाहन जी वाह कुरान में किस वाह पान फरमायो मुल्क में दुख कर पजियो सजो मुल्क परेशान जिए हीरो तो खबरा बुझो था एक ऐसी बीमारी फैलजी रहा जब पूरी कायनात में सबको परेशान कहते आहे परेशान ऐसी हालत दुआ क्यों तो खुदा इन्हें बीमारी के तार इन बीमारी के खत्म कर ज़ेरो ज़बर करे खुद दुआ बड़ी नेमत सैयदना मूसा अलैहिस्सलाम सोचो तो बियो तरीक़ो ना है बेहतर इन्हीं तो जेका भी है ना मुझे उम्मत मासा गड्ढा इन सभिनी के वठी कहीं मैदान ते भी मथे घुरा थी खुदा के सजो खुदा के बादाए पुकारो मुझे अल्लाह गुनाह जी माफ़ी मिले ये असांजी खता है ये असांजा ॾोह ये असांजा ज़ुल्म जिन जो नतीजो है 70,000 बनी इसराइल शान करे एक मैदान में तशरीफ थियो है आहो गिरियो दाह में बादान में बादान कुछ न खुदा वही मोकलियो मूसा तुझे इन उम्मत में इन गिरोह में एक शख्स जे 40 साल मुसलसल लगी था गुनाह जका उन्हें के इन कजरिया का बाहर कढ वो निकरे वो दुआ अल्लाह जल्ला भी ऐलान कियो इन बुधो जे निकरे तो बाहर तो बाकी सारी जिंदगी मलम न थो निकरे तो बारिश न थी वस उते ही हुन छा कयो पंहिंजे मां के हेठ अखियूं बूटे एक एड़ी त दर्द वारी दाह जेका अर्श को मथे खुदा के रहमत मीं वसण शुरू थियो मूसा अलैहिस्सलाम हैरान थियो मुझा मौला वो गुनाहगार तो निकतो ये कर्म कई मूसा जंहिंजे करे मां मींहं खे बंदि कयो मां उन्हीअ जे करे मुझा मौला तू करीम रब्बा मेहरबान रब्बा ये करे तो करे सके तो मूसा अर्ज़ कयो या अल्लाह माखे हो देखा मूसा जंहिंजा मां 40 साल ऐब ढकिया आहिनि गुनाह ढकिया आहिनि उन्हीं खे मां इज़हार न कंदुसि उन्हीं खे मां ज़ाहिर सुभान अल्लाह ए मूसा जो उम्मती तो मोहम्मद हुनजी ये तौबा तुझी तौबा है हुआ तौबा घटिया असांजी तौबा सभिनि खां वधीक छो त असांजो नबी सभिनि खां वधीक नबी आहे वॾे शान वारो नबी वॾे मान वारो नबी वॾी इज़त वारो नबी वॾी अज़मत वारो नबी वॾी भलाई वारो नबी वॾी नेकी वारो नबी तो असांखे हे मूसा कुर्ब मूसा और है कुर्ब मोहम्मद और है अपना जाना और है रब का बुलाना और है कोहे तूर और है अर्श मुअल्ला और है दोस्तों बेशक मूसा जो शाना हु कलीमा अल्लाह सा हम कलाम थियो मुझे महबूब मुझे मिठे मालिक जो दीदार ईशान और हर शान खां वधीक शान में आहे उन्हीं शान वाले जो उम्मती आहियूं
सभिनी जे मथां त हर को पंहिंजे गुनाहनि खे साम्हूं रखी रात जे कहिड़े बि वक़्त में उथी मुसल्ले ते बीही सिर बसजूद थी मिठे मालिक के सने मिठे मालिक के पुकारे मिठे मालिक को बाधाए पौधा गुनाह खुदा याद पेश करे इंशाअल्लाह या तुझी तौबा एड़ी तई कबूल है या अय्युहल्लज़ीना आमनू तूबू इलल्लाह व तौबतन नसूहा ए ईमान वारो गुनाहगारो पंहिंजे गुनाहन खां मोटो अल्लाह दे मोटो तौबतन नसूहा किताब में लिखियो आहे त हिक अहिड़ी तौबा आहे जे ढोर जे थण मां खीर खे ॾो खीर निकिरी ॿाहिरि अचे उहो खीर मोटी उन थण में न ईंदो अहिड़ी तौबा करे ॾुधल खीर थण में न अचे त वरी दफ़ो गुनाह या इबादयल्लज़ीना असरफू अला अनफुसिहिम ला तक़नतू मिर रहमतिल्लाह इन्नल्लाह यग़फिरु ज़ुनूब जमीआ इन्नहु हुवल गफ़ूरुर रहीम। मां कांजो मोहताज न है मां अकेलो हाँ दुआ मां सब गुनाह बख्शिंद दर्द वारी दाह दर तुझो हे मूसा जो उम्मती दर्द वारी दाह जेका अर्श उल्पती कॾहिं 70,000 माण्हू रोवन था ॿाराइण था खुदा दुआ कबूल करे थो वरी बोली गुनहगार जी जंहिंजे लाइ मेह कयो हिक दर्द वारी दाह खे जेका अर्श मथे बाती गुनाह त बख्शिया त मेह वो मूसा जा जाती तो मोहम्मद अज वक्त थी रोई पंहिंजे राज़े खे राज़ी अल्लाह उठका देर काने का हू मेहरबान हू करीम हू रहीम केतिरियूं ॻाल्हियूं किताबनि में क़ुरान में अचनि पियूं किताब हदीस पाक में त काफ़ी आहिनि हजरत दरूद पाक सैयदना आदम अलैहिस्सलाम फरमाया था कुंत नबिया आदम बैदती वल माए अञा आदम मिट्टी ऐं पाणी में अञा पौधो न ठाहियो आहे मां अॻु ई नबी आहियां मां जी नबूअ जो ॾोको अॻु ई वॼे ओह महबूब जॾहिं बोतो ठही तैयार रूह के रोयो जान में चंद्र पैदा पंहिंजे सिर खे मथे के नज़र पहिरी ॿिनि इस्मनि मथां पाती हिक पासे ॾिठई अल्लाह ॿिए पासे ॾिठई मोहम्मद अल्लाह आहे जन्नत में रहाए मामूली माना नहीं कई खुदा जन्नत में कढियो हितांदे ही हालत आहे अज बजाईंदो रहां छॾींदो रहां पियो ख्याल के इहो इस्म पाक जेको अल्लाह जे इस्म जे भरिसां आहे हे बि शान वारो कंहिं वक़्तु इहो इस्म बि इज़हार वो वक्त याद अची तौबा कंदे रब्बना या दुआ रब्बना
ظلمنا أنفسنا وإن لم تغفر لنا وترحمنا لنكونن من الخاسرين. ये कितनी दुआएं पढ़े कम न बन जाए। हज़रत आदम अलैहिस्सलाम के वो वाक़ो याद आयो जो वजूद में रूह फूकियो, वजूद में चुरपुर पैदा थी, गाटे के मथे के तो नजर में इसमें से पाती ख्याल के अल्लाह अल्लाह है, वो मालिक कादिरा कुल शैन कदीरा है। पर ही जो नालो मोहम्मद जो अल्लाह जे इसम जे भरसा है, हे भी वॾी शान वारो आहे। बालाईंदे दर्द जी दाह करे चए मुंहिंजा मौला तोखे पंहिंजे प्यारे मोहम्मद जो वास्तो मूंखे माफ़ कर। खुदा फरमायो ओ मूसा अञा उन्ही खे मां न मोकिलियो आहे, तू कियां तो उन्ही जा वास्ता विझे तो उन्ही खे न ॾिठो आहे, तू कियां वास्ता विझे तो मुंहिंजा मौला ही ये मसइलो आहे। अल्लाह पाक राज़ी थो, खुदा याद फरमायो मूसा वञ तोखे मां बख़्शे छॾियो, तुंहिंजे सिर ते मां ख़िलाफ़त मूसा अलैहिस्सलाम हज़रत आदम अलैहिस्सलाम जी बख़्शिश भी नबी करीम जे मोहम्मद ही भी वसीलो आहे, ही भी वसीलो आहे। हुन वसीलो मदीने जे मोहर जो आदम अलैहिस्सलाम बख़्शिजियो। असां भी कोशिश करे वसीलो सरकार जो वठूं, उम्मीद आहे इन्ही खुदा जो पाक कंदो जे बच्चो अम्मा जो न चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। सादा थी आहिनि, वक़्तु घणो गुज़री वियो आहे, मक़सद हुई आहे हर आंच हस्ती बाज़ केड़ी हस्ती मोटी आहे। अॼु वक़्तु सुभाणे इहो वक़्तु न मिलंदो, मौत जा माण्हू ईंदा ख़बर न आहे अलाह छा थींदो। अॼु वक़्तु अॼु अहिड़े वक़्त में रोई राणी खे राज़ी करे केॾा बि हिकिड़ा हिकिड़ो गुनाह ज़रूर अगर काफर इस्लाम ते अचे थो तौबा करे मुसलमान थो थे गुनाह बख्शबा मगर हक़ूक़ न बख्श। हदीस पाक में हक़ूक़ न बख्शबो ओ जेके हक़ पराया खादे पराया हक़ दबाए उनके मोटाए दे या बख्शराए या उन जे वारस न का माफ़ी वठे। हिकड़ो हक़ूक़ ऐं ॿियो ज़ुनूब बख्शजी वेंदो तौबा सां, हक़ूक़ न बख्शबो छो तो पराया हक़ है। इन लाइ मसलो भी मां तव्हां जे आड़ो पेश कयां, तव्हां आलमन को पुछो इन आहे न केॾा बि गुनाह ज़मीन केॾा बि केतिरा बि गुनाह केतिरी बुराइयूं सड़ण तुंहिंजो कम सब गुनाह खुदा जो कम। बाक़ी जेके हक़ आहिनि हक़
कहें ओरे पारे जा मिटन अजीजन करीबन जा दोस्त यार जा पासे वारन जा कोई हक तमाम दुखियान दुआ कर खुदा जी रात पाक इन लाजी असाला आसानी फरमाए असा के जरन जी ताकत काने का भरन जी ताकत काने का असा पहुंचे पहले हो असा सुना ठाक हो मुझा मौला इते भी करम कर सके तो इते भी माफी दीने माफी दे सके तो 40 साल वाले गुनाहगार के भी तो एक दर्द वाली दां माफ करो मुझा मौला हो तो कलीम जो उम्मती हो असा तो हबीब मोमिनो कोशिश करो अल्लाह के राज़ी करो ये आज अहां जो हद सला ये खिदमत इन गुनाहगार जी मुझे बच्चन जी खिदमत ये के करे रहा है उम्मीद ये कंदा इन्हें ना है शाह साहब जो में बड़ी थी भैया जान दुनिया के छड़े हले तो पोयो अरे मजा पुजरा सभई बच्चा आलिम ये हाफिज कुरान वडो पोटो आलिम है पोटो मुझो आलिम पोटरा मुझो मुझा आलिम अजीज मुझा आलिम साईं शमन शाहजानी कर आलिम अल्लाह जे फलसा इन वेड़े में को एड़ो मानू ना है जो को जाहिल हो जे मुझा करीब से आलिम के हाफिज सुभान अल्लाह मुके नाज़ा मुझो कर मत अजो का बंदा खत लिखन था खत गारिब लिखन था उल्टो सुल्टो लिखन था पया लिखन यो फैसलो क़यामत में मदीने जो मोर ये आज सबिल्ला दुआ को आए सबिल्ला भलाई चाहिए हिदायत गुरंदर है अल्लाह पाक के साथ करे आबाद करे मौला करीम तहां जा सगीरा कबीरा गुनाह माफ करे अल्लाह ताला के मदीने वाले हाल जो महबूबन जे बच्चन जो नबी जे घरान जो या अल्लाह अज संदर्द जो दाहूं करे पैदायूं था असा के मोटा न असा के खाली न कर असा जे हालत रहम फरमा असा जो झोलियों पंजे कर्म सा आबाद रख शाद रख इन सभनी करनी इन जी हालत रहम फरमा दोहन जी माफी मिले अल्लाहुम्मा सल्ली व रहमनी व तुब अलैया इन्नका अंत तव्वाब रहीम अल्लाहुम्मा ला तहरमना खैर मा इंदका शर मा इंदना या अरहमर राहिमीन या कादिल हाजात या मुफद्दल अबवाब व या मुसब्बिल असबाब हस्बी अल्लाह ला इलाहा इल्ला हु अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम हस्बी अल्लाह नेमल वकील नेमल मौला नेमल नसीर सल्लल्लाहु अलैहि खैर खल्क़िही सय्यदना व महबूबना व महबूब क़ुलूबिना मुहम्मद व आलिहि व अहल बैतिही सहाबी अजमईन आमीन या